हर सुहागन औरत पूजा पाठ में सबसे पहले केकरा के टीका लगावेली? अपना मर्द के। लेकिन भौजी केकरा के लगौली? त राहुल के। हमरा तो ओही दिन शक हो गइल रहे, जे दिन ओकर नाम लेते ही तार पूजा के थाली से दिया बुझ। जिंदा मक्खी कबो न निकल जाला। और तारा सबूत चाहिए ना? हम दिखावतानी तारा के सबूत। अभी दिखावतानी तारा के सबूत। देखा जब से तोके देखले बानी, न रात के नींद न दिन के चैन, हर घड़ी बस तोहरे बारे में सोचल करे। घर में तो आ गइल बाड़ू, अब बस जिंदगी में आवे के देरी बा। I love you, I love you, I love you।